एगो काम कर कि दुनिया में नाम कर कि बम एगो काम कर दुनिया में नाम कर कि कन्हा पड़ रखी के कहा बड़ सुना भोला के बड़ नाम कर जिला खगड़िया के बम सब सुना ओही जसु तक के आराम कर कमरिया काम कर दुनिया में नाम कर कि भोला के छुके चरनिया सुना भोला के बड़ नाम कर कि भोला के छुके चरनिया सुना भोला बड़ नाम कर। कोयला से ऐसे बमजी रहे लगब चर्चा में गांजा खिंचाए लगी गोला के रस्ता में हो कोयला से ऐसे बमजी रहे लगब चर्चा में गांजा खिंचाए लगी बाबा के रस्ता में बोल के सुना भोला के बड़ नाम कर कि बम एगो काम कर दुनिया में नाम कर कि कन्हा पड़ रखी के कहा बड़ सुना भोला के बड़ नाम कर कि कन्हा पड़ रखी के कहा बड़ सुना भोला के बड़ नाम कर। घर तू चला राइटर राकेश सुना राजीव संग बोला कान्हा पका मर लेके देव घर तू चला राइटर राकेश सुना राजीव संग बोला मिललिया जाती सुना ये नीरज सुल्तानगंज से जल भरा कि बम एगो काम कर दुनिया में नाम कर कि कन्हा पड़ रखी के कहा बड़ सुना भोला के बड़ नाम कर कि कन्हा पड़ रखी के कहा बड़ सुना भोला के बड़ नाम कर। मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो बेलदौर बाजार।